हर हर गंगे, हर हर महादेव, हर हर गंगे, हर हर महादेव। परमेश्वरी जग गुणधामा, परमेश्वरी जग गुणधामा, श्री स्वस्थानी उद्धारले, श्री स्वस्थानी उद्धारले। माघ मासे महिमा तेरो ध्यान धरो शिवरामा, माघ मासे महिमा तेरो ध्यान धरो शिवरामा। आदि अन्त कहिल्यै पावे, आदि अन्त कहिल्यै पावे, सब भक्त में विश्रामा, प्रभु सब भक्त में विश्रामा, श्री स्वस्थानी उद्धार दिए, श्री स्वस्थानी उद्धार दिए। श्री स्वस्थानी परमेश्वरी की, माघमासली की। आः थन च्वंपिनिगु खँ ला धात्थें धायेगु खःसा मेपिन्त कनादीबलय् नि। च्या लाय्‌के च्या त्वंकीम्ह बहिनी छम्ह नं नां चाहिँ मस्यू जिं हला। जितः थन हे च्या मखु। जि मचाबलय् जक दुरु त्वनाः मगाना, आः नं दुरु हे च्या त्वनेमाः पति। अले जि नं दुरु हे च्या याइ, व च्या यायेत छु याइ छु ला? थन वयाः व बहिनी नं स्वयेबलय् ग्यानाः ख्वाः वः। अले थन म्हिगः म्हिगः नं मेपिन्त च्या बिल, थन याकनं तयार जुल, आः दल च्या त्वनेमाल। ए, बाज्या च्या खइ, बाज्या च्या खइ। बाज्यालय् म झट्ट गएर बसाल्न ल्याउँछु। म अहिले दौडेर गएर बाज्यालाई बसालिहाल्छु। गएर बाज्या चाहिँ देशमा बिइरहेको। ग्याः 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 छुया वा का। साहुकार सुन्दर सुन्दर आज्ञा कुमारजी आज्ञा झीसं स्वयं नारायण वीरभद्र महाकाली नामक युद्धय् पराजित जुयाः वनेमाल। सुदर्शन चक्र तयेबलय् वीरभद्र महाकालीपिन्सं वां धाइबलय्, ओहो, जिगु सुदर्शन चक्रय् नुनाबी वा धकाः भगवान विष्णु काचाक्क व सुदर्शन चक्र लिकयादी। अन अन्तर्ध्यान जुयाः वैकुण्ठय् बिज्यात धकाः धयागु तक खः, झीसं म्हिगः न्यनागु खः। हे साहुकार सुन्दर, वया लिपा अन महाकोलाहल जुल, भयंकर जुल। दक्वं भ्वाय् भ्वाय् च्वाय् च्वाय् यानाः ख्वये धाःसा व वैकुण्ठया अधिपति, वैकुण्ठया अधिपति अय्‌यां भगवान विष्णुं बिस्वंके माल। आः थ्व युद्धय् झी त्याइ मखुत। दक्ष प्रजापतिं याये हे मज्यू ज्या याः। थन च्वनाः कल्याण जुइ मखुत। स्वयं नारायण धयाम्ह गुम्हेसिया सुदर्शन चक्रया न्ह्यःने सुं हे चिके मजुइ। अय् सुदर्शन चक्रधारी स्वयं भगवान विष्णुं अन बिस्युं वन। अय्‌जूगुलिं झी दक्वस्यां थःगु ज्यान बचय् यायेगु झी बुद्धिमानी जुइ धकाः धयानि। यक्ष, गन्धर्व, किन्नर, नाग, दैत्य इत्यादि सु सु अन न्ह्यःने दुपिं खः। यक्ष, गन्धर्व, किन्नर, अप्सरा, देवगण इत्यादि दक्व हे अन बिस्युं बिस्युं वनेत स्वल। वीरभद्र महाकाली धाःसा इमि वीरभद्र महाकाली सेना, भूत, प्रेत, प्रमथगण इत्यादि सेना व दक्ष प्रजापतिया देवता, यक्ष, गन्धर्व, किन्नर इत्यादि सेनात घोरगमासं ल्वापु जुल। वीरभद्र महाकाली महाकाली लललल खाइम्ह पति। झी सुं नं महाकाली। अथे जक तं पिहां वइबलय् ला मनू महाकाली जुइ, साक्षात् महाकाली गय् जुल जुइ। गय् ग्यानापुसे च्वन जुइ। पृथ्वीयात कम्पायमान जुइक वय्‌कःया रूप जक स्वयेबलय् हे ग्यानापुसे च्वं। अय् ग्यानापुसे साक्षात् महाकाली चाहिँ गुम्ह मनूतय्‌त चाहिँ काय् छ्यं म्वय्‌काः वनाः हि चुचुके, गुम्हेसिया क्वखाय् वनाः हि चुचुके, गुम्हेसित मुक्का लगे, गुम्हेसित त्रिशूल, वीरभद्र महाकालीया सेना, इमिगु सेना, उहे दक्ष प्रजापतिया सेनातय्‌त धमाधम नाश यायां वन। नाश यायां बिज्यात। अन महाकोलाहल जुल, दक्वस्यां थ्वय् हाली याये थाला यात। लास अथवा सी महिलात पहाड थें खनेदत। आकाशय् क्वँत क्वाः क्वाः यानाः हाः वइच्वन। अमंगल असूचक धुल हे बुइच्वंगु, नयाच्वंगु, बिजुली चमके जुयाच्वंगु, धाय्‌कि छगू कथंया मौसम हे बांमलाःगु। गथे झी भ्वखाय् ब्वःखुन्हु नं सुथंनिसें खिउँसे च्वनी 72 सालय्। व नं छगू कथंया अमंगलया चिं झीसं धाये मफइ, व मेगु हे खः। अमंगलया चिं हे अन अथे हे जुयाच्वन। सुथंनिसें महा खिउँसे अय् आकाश नं स्वयेबलय् ग्यानापु, ध्वंचा लानाच्वंगु, खिचात उखे थुखे वयाः जुयाच्वंगु, लासयात वान्यानाच्वंगु दु। धिति हल्दा जक गुम्हं ख्वये हाले यानाच्वंगु जिगु फलानाम्ह, जिमि भाःत गन दु, अले जिगु मचा गन दु, जिगु थ्व गन दु, व गन दु यानाः इपिं दक्व ग्यानाः अयाः च्वनाच्वन। वीरभद्र महाकाली तिं तिं न्हुयाः छम्ह छम्ह ज्वनाः खड्ग ज्वनाः धमाधम पालि तुसिनं घोषय् वा तुसिनं स्वयाबी वयाः कलय् भयावह स्थिति अन्तिमय् तिंक न्हुयाः दक्ष प्रजापतिया न्ह्यःने बिज्यान। न्ह्यःने वनेसाथं दक्ष प्रजापतिया अंश ल्ह्वन। आः न्हापा न्हापायापिं मनूतय् अंश नं दइ, प्रेत पुजा नं दइ। न्हाचः न्हिनय् जिथाय् छम्ह मनू वःगु खः। बाज्या, छेँय् प्रेत पुजा याये, अय्‌जुयाः साइत गबलय् नं स्वयाबियादिसँ धाल, जिं स्वया साइत। आः थौंकन्हय् प्रेत पुजाया साइत मदु नि, श्रीपञ्चमी खुन्हु नं मदु ला? मदु। श्रीपञ्चमी खुन्हु दक्वसिबय् साइत दइ धाइगु मखु ला? साइत ला दइ। आः थौंकन्हय् धात्थें प्रेत पुजा धाइ। आः छु छेँय् प्रेत पुजा धाइ खः। छगू काय्‌याके नं प्रेत मदु, छगू बुरायाके नं प्रेत मदु। इपिं दक्व क्वतु न्ह्याइपिं जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं आः काल च्वयेबलय् जिमि छेँया प्रेत पुजा मखु, जिमि छेँया क्वतु पुजाया लसताय् धकाः काल च्वयादिसँ। बरु क्वतु पुजाया साइत दु धकाः जिं न्हाचः धयाछ्वया। आः थौंकन्हय् इपिं अंश नं मदये धुंकल। अले प्रेत ला प्रेत पुजा याः खुन्हु 1 घण्टा एकछिन दुसा मस्यू, वया लिपा प्रेत दइ हे मखु। न्हापा न्हापायापिनि अंश नं दइ, अर्थात् प्रेत नं दइ। दक्ष प्रजापतिया अंश ज्वनाः भगवतीं थय्‌नाः म्हय् चाःहिकाः फ्याक्क भस्वां बिज्यात। वया छ्यंयात लँया ख्वाःखः म्वये थें म्वय्‌काः अले यज्ञ मण्डपय् स्वाहा यात। धिक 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 शब्द जुल, ओहो, थ्व ला मखु, अन जुल। पापिष्ठ दक्ष प्रजापति, आः मेपिं दक्वस्यां नं ब्वःबी थानाः थ्व दक्ष प्रजापति धकाः धइम्हस्यां यो अहंकार यानाः घमण्ड यानाः वं थः म्ह्याय्‌यात जक नं स्याःम्ह। झी थः हे मनूत नं, थः हे देवतात नं इत्यादि दक्वस्यां नं वया निन्दा यात। थ्व महा घमण्डी, यदि महादेव छम्ह सल्लाह ब्यूसा थथे मजुइगु। आः छाय् अय् धनाढ्यम्ह, अय् सम्पन्न, शूरवीर योद्धा दक्व दुम्ह दक्ष प्रजापतिया अहंकार घमण्ड यानाः व नाश जुल धकाः इतःमितः कनाः दक्व मनूत, दक्व देवतात ख्वये हाले इत्यादि याये थाले जुल। वीरभद्र महाकाली व दक्ष प्रजापतिया अंश ज्वनाः धयाबिज्यात, हे पापिष्ठ, छं थः म्ह्याय्‌यात नं स्यात। छ अहंकारी घमण्डी, ख्वाः स्वयेबलय् मनू थें जूसां नं छ पशु बराबर थें खनेदत। थःगु कर्तव्य पूर्ण मयात कि व पशु बराबर जुइ। झी सुं नं मनूतय्‌सं नयेत्वनेगु पुनेगु दत, निपाः च्वयाः ब्वाँय् वने फत धाये मते, मिखा दय् व मनू जुइगु मखु। व मनूया रूपय् पशु हे खः। दक्वस्यां लाकालिका जक नइसा बातचित गिद्ध बराबर जुइ। कर्पिन्त स्यानाः जक नइसा धुं भालु थें हिंस्रक जन्तु जुइ। नवात कि कर्पिन्त नुगलय् स्याकी धाःसा व कर्पिन्त नुगलय् स्याकेगु अय् धाःसा नाग सर्प बराबर जुइ। दक्ष प्रजापति नं अहंकार घमण्ड, जि 33 कोटि जिलाजःपिं द्यःत दक्वं दु, दक्वं द्यःतय् नाप जि ससःबौ। जितः दक्वस्यां मानय् यायेमाः धकाः सुयातं हे गले मयासें अहंकारी व घमण्डी अय् जूबलय् व महाकाली अंश ज्वनाः छं प्राण बचय् याये फुसा बचय् या, छं ज्यान बचय् याये फुसा बचय् या। हे मानवया रूपय्, हे पशु, हे प्रजापति, छंगु घमण्ड भोलेनाथया नाप अनादर, अनादर यानागु मखु ला? भोलेनाथया नाप हे, भोलेनाथ थज्याःम्ह विश्वरूप भगवानया नाप हे छं अपमान याःम्ह। थ्व थी थ्व विधि छुं हे धाये मफुम्ह। थ्व थी थ्व विधि अय् छुं हे धाये मफु। थ्व इलय् छन्त बचय् याइम्ह सुं दुसा सःति छं। छंगु द्यःत जिलाजं वइ ला, नाग जिलाजं वइ ला, वा सुं वइ छं सःति धकाः यानाः ब्वःबिल। छ्यं अंश ज्वनाः थय्‌नाः चाःहिकाः वया छ्यंयात परक्क म्वय्‌लाः यज्ञ मण्डपय् छ्यं स्वाहा यानादिल। अन च्वंपिं दक्व ग्यानाः ह्वाय् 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 गुम्हं ला बिस्युं थाला यात। थः हे म्ह्याय् जिलाजं इपिं जुयाः स्वयाः दक्वं बिस्युं बिस्युं थाला यात। मखु जुइगु घटना जुइगु धाःसा न्ह्याम्ह नं बिस्युं दु स्वइ। वा मनूयात दकलय् तःधंगु थःगु हे ज्यान, थःगु हे प्राण जुइ, थः प्राण बचय् यायेगु प्रयास याये, गुम्हं ख्वये हाले याये, गुम्हं बिस्युं याये जुल। अय्‌कि बिरनी दक्ष प्रजापतिया कलाः। व बिरनी एक न्ह्यःने एक स्वःबलय् ला थः भाःतयात नं, थः भाःतया छ्यं हे वीरभद्र महाकाली छ्यं म्वय्‌लाः वयात यज्ञ मण्डपय् स्वाहा यानादिल। भाःतया छ्यं यज्ञ मण्डपय् लात। सतीदेवी व हे यज्ञ मण्डपय् दनि, वयात अग्नि थी मफु, मथ्यू। तर दक्ष प्रजापतिया छ्यं अन तये साथं व स्वाहा जुयाः वन। बिरनी तसकं नुगः मछिंकाः ख्वल। ओहो, ढ्याङढ्याङ धाय्‌क ब्रेक ग्वाहालि जुल। गथे एकदम हुली बतास ग्वःफय् वइबलय् सिमाचा ढ्याङढ्याङ ढ्याङढ्याङ चाहिँ सिमाचा चाहिँ ग्वाहालि जूगुलिं नि। अथे दक्ष प्रजापतिया शरीरं धडाक्क सः वय्‌क शरीर ग्वाहालि जुल। छ्यं ला यज्ञ मण्डपय् सिधये धुंकल। थः भाःतया व अवस्था व गति खनाः बिरजं तसकं नुगः मछिंकाः ख्वल। न्ह्यःने वनाः थः भाःतया शरीर स्वयाः, हे श्रीमान, हे भाःत, छिं जितः त्वःताः गन झाइ बिज्यानागु? छिं महादेवयात मसःतू, अय् दुष्प्रयास दुष्कर्म याःबलय् थौं छिगु थ्व अवस्था जुल। हे स्वामी, जितः त्वःताः गन वनागु, गन बिज्यानागु धकाः ह्वाय् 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 ख्वल। मेमेपिं अन च्वंपिं देवतात व म्ह्याय्‌पिं दक्वसिनं धन्दा कायेमा, धन्दा कायेमा धकाः हयेकेत प्रयास यात। भगवान भोलेनाथं शिवया निन्दा याःबलय् बेकारय् छगू प्राण वन। प्राणीत धकाः धइपिं अहंकार व घमण्ड यानाः हे नाश जुइ मखु नि। प्राणीत धकाः धइपिं अहंकार व घमण्ड यानाः दक्व खतम जुइ मखु नि। हे स्वामी, आः छि बिना जि गथे यानाः च्वने धकाः चाहिँ ख्वल। ख्वयाः चाहिँ अन काचाकाचा वीरभद्र महाकालीया न्ह्यःने वल। वनाः धाल कि हे मां, थ्व जि भाःत मनूया रूपय् पशु थें खः। व पशु अवस्था अर्थात् पशु थें व्यवहार याःगुलिं, चेतना त्वःतूगुलिं, कर्तव्य त्वःतूगुलिं थौं थ्व अवस्था जुल, व मूर्ख जुल, पशु जुल। तर हे मां, छपिं मां खः, जननी खः। मां धइपिन्सं थः सन्तानयात न्ह्याबलें यानाः छ्यनाच्वनी। हे जगत मातल, हे जननी, हे प्रभु, भाःत बिना मिसाया शरीर वा मिसाया जीवन छुं नं बांलाइ मखु। हे माते, जितः विधवा यानाः बिज्याये मते। हे माते, जितः कृपा तयाबिज्याहुँ। व मूर्ख जूसां उयो दण्ड जितः बिया बिज्याये मते। हे मां, दाजु किजा, इष्टमित्र, परिवार इत्यादि दक्वं नके बी फत दे, शक्ति दत दे। अय्‌याबलय् जक साथ दइ खनी। थौं गमागम थः हे मनू दल, अले बिस्युंगु प्रयास यात। वा जितः थ्व अवस्थाय् साथ बीम्ह सुं हे मदु। हे मां, हे जननी, छपिन्त प्रणाम। मां धइम्ह अत्यन्त दयालु जुइ। हे माता, जितः थ्व अवस्थाय् विधवा यानाः बिया बिज्याये मते। जिगु मिजं स्वामी वरदान बिया बिज्याहुँ। जितः जिमि भाःतयात म्वाका बिया बिज्याहुँ। हे जननी, जि छपिनिगु हे पालि ज्वनी जि। थ्व इलय् मेपिं सुं हे मदु खनी। मां धइम्हस्यां छम्हस्यां अत्यन्त दया माया याइ, छपिं ला अत्यन्त दयालु। जिं छपिनिगु पालि ज्वना हे मां। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। हे मां, हे जगतया मां, छपिन्त बारम्बार प्रणाम, बारम्बार प्रणाम। हे मां, सम्पूर्ण शक्ति आः शक्ति जुया बिज्याःम्ह अज्याःम्ह मांयात कोटि कोटि प्रणाम। हे मां, जिं छपिनिगु तुतं नं ब्वने मफु। जिं गुगु रूपं छपिन्त पुजा यायेमाः व नं मस्यू। थ्व इलय् ला जिके पलख ध्यान तक नं मदु। ध्यान तक नं मदु। जि दुःखया सागरय् भुले जुयाच्वनागु दु। हे मां, मिस्तय् श्री सम्पत्ति धकाः धइगु थः हे श्रीमान खः। तर थौं थ्व अवस्थाय् जिमि भाःतया अहंकार व घमण्ड यानाः, अहंकार व घमण्ड यानाः जि नाप दुःख सी माल। जितः दण्ड दइ जुल, गल्ती याइम्ह व जुल, विधवा जुइमाःम्ह जि जुल। हे मां, जिगु शरीरय् रंग मदइ जुल, अर्थात् सिँचय् मदइ जुल नि, भाःत मन्त कि श्रृंगार मदइ जुल नि। हे मां, छपिन्सं जितः कृपा तयाबिज्याहुँ। हे मां, व मूर्ख जूसां छपिं मूर्ख, छपिन्सं थ्व मूर्ख खः धकाः वइत चाहिँ अभय वरदान बियाबिज्याहुँ। हे मां, हे जगत जननी, हे आदिशक्ति, हे महाकाली, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमः। रूपं देहि जयं देहि। हे मां, जितः रक्षा यानाबिज्याहुँ। जिं थुगु इलय् गनं मेपिं द्यः पुकार नं याये मफु। मां धइम्ह अत्यन्त दयालु धाइ। हे मां, न्ह्यागु अपराध न्ह्यागु जूसां नं क्षमा यानाबियाबिज्याहुँ। प्रभु, छपिन्सं जितः भतिचा कृपा यानाबियाबिज्याहुँ। थ्व जि भाःतया वया दुष्कर्म, दुष्गल्ती यानाः दुःख झी सी माल हे माः। उबलय् झी छुं पुजा नं मफु, झी छुं कुतः नं बने मफु। हे मां, छपिन्त बारम्बार प्रणाम धकाः बिन्ति याना। वीरभद्र महाकाली की। हला, जय धाःगु स्टाइल स्वयेबलय् आः थें जय मजूबलय् भय धाःगु थें चुकिचा सः। वीरभद्र महाकाली की। हे मां, हे जगत जननी, हे मां, छपिन्त बारम्बार प्रणाम। जिं छपिनिगु पालि जुल। प्राणीत दक्वं जि काय् म्ह्याय् दाजु किजा इष्टमित्र इत्यादि धाःगु अहंकारय् च्वनी खनी। हे मां, जितः कृपा यानाबिज्याहुँ, रक्षा यानाबिज्याहुँ। जिं छपिनिगु पालि जुल। हे माते, सुं हे साथ मदुपिं, जिं भन्नु असहाय जुयाच्वना जि। जितः छपिसं कृपा यानाबिज्याहुँ। जिगु तिसा धइगु हे मन्त, भाःत धइगु तिसा खः व मन्त। हे मां, न्ह्यागु अपराध जूसां क्षमा यानाबिज्याहुँ। हे जननी मेरो जन्म जन्मको जो अपराध क्षमा रहोस्। आदि शक्ति हे महतारी, विषय विकार मिटाओ जननी। हे मां, आदि शक्ति, ब्रह्माण्ड संसार सृष्टि जुइ स्वयाः न्ह्यः हे दु। हे जननी, हे मां, छपिन्सं जितः पूर्ण रूपं कृपा यानाबिज्याहुँ। जि थ्व इलय् गन वनेगु? जितः साथ बीम्ह सु दु? तर मां, थः सन्तानं न्ह्यागु गल्ती द्वहं बिद्वहं याःसां, जिं जन्म जन्म विभिन्न कलंया पाप याःगु जूसां नं जन्म जन्मया पाप नाश याइम्ह व हे मां खः। व मांयात बारम्बार प्रणाम। हे भगवान, छपिं दीनबन्धु खः। हे मां, जिं भिं असहाय दुःखितय्‌त कल्याण यानाबिज्याइम्ह, रक्षण यानाबिज्याइम्ह, संसारय् मांया तुलना याइपिं सुं दइ हे मदु। अत्यन्त दयालु करुणाया खानि, हे मां, कृपा यानाबिज्याहुँ धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः मिखां नं ख्वबि वं। ख्वयाः मांयात पुकार याना, जिं छपिनिगु ढंगं तुतः नं ब्वने मसः, ध्यान नं याये मसः, जप नं याये मसः। हे मां, न तातो न माता न बन्धु न दाता, न तातो न माता न बन्धु न दाता, न पुत्रो न पुत्री न प्रीत्यो न भर्ता, न जाया न विद्या न वृत्ति ममैव, भवाब्धौ पारे महादुःखभीरु, न तातो न बन्धु न दाता न। हे मां, दाजु किजा, हे भवानी, माता पिता, दाजु किजा, इष्टमित्र, परिवार, काय् म्ह्याय् इत्यादि धयागु दक्व नं, इमि दक्व नं थःगु शरीर दतले जक खनी, बिलय् भतले जक खनी। तर वया लिपा सुं हे मदु खनी। हरेक मनू जिं थ्व याये मानि, अथे याये मानि, थथे याये मानि, अथे याये मानि धकाः लय्ताइ। व धइगु दिं काल न्ह्यःने वः, अर्थात् थःगु दिं न्ह्यःने वः, नाश जुइ न्ह्यःने वः धमाधम खनी। दाजु किजा, इष्टमित्र, काय् म्ह्याय्, इपिं सुनानं छुं नं याये फइ मखु खनी। मनूतय्‌सं विभिन्न कथंया अहंकार घमण्ड याइ। जि थ्वम्ह काय् दु वा थ्वम्ह म्ह्याय् दु, दक्वं इष्टमित्र दु धाइ, थ्व इलय् जितः सुनां साथ बी? थः काय् म्ह्याय् जिगः इत्यादि इतिसा हे छुं हे मदु। हे मां, जितः भव संसारय्, भवसागरया गालय् कुतुं च्वन। प्राणीत धकाः धाइपिं अहंकारी घमण्डी जुयाः हे कां जुइगु खनी। हे मां, न्ह्यागु न्ह्याथे गल्ती जूसां, द्वहं बिद्वहं जूसां क्षमा यानाबिज्याहुँ। भवाब्धौ पारे महादुःखभीरु, पपातप्रगामी प्रलोभी प्रमत्त, कुसंसारपाश प्रबद्धः सदाहं, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी, न तातो न माता न बन्धु न दाता। हे मां, जि अपार भवसागरय् लानाच्वंगु, जि काय् म्ह्याय् दाजु किजा इष्टमित्र इत्यादि धयागु भवसागरय् जि कुतुं च्वंगु, महान दुःखं भयभीत जुयाच्वनागु, लोभी, मतवाला, अहंकारी, घृणायोग्य, थःम्हं यानागु ज्या ठीक विधि थिति मयासें थः फाइदा जक जुइसा उकिं मख्ख जुयाच्वन। कर्म बन्धनं चिकाच्वनाम्ह। प्रधान धकाः धाइ, कर्म बन्धनं चिकाच्वनाम्ह। अज्याःपिन्त नं हे भवानी, छपिं हे छम्ह गति खः। अज्याःपिन्त नं सद्गति बिया बिज्याइ। सद्गति बिया बिज्याइम्ह, उद्धार याना बिज्याइम्ह। म्हुतुइ थ्याक्क वइगु का हो। माला बाली छाय् पिन्ते। न जानामि दानं न च ध्यानयोगं, न जानामि तन्त्रं न तु जपमन्त्रं, न जानामि पूजां न च न्यासयोगं, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। हे माते, न जिं दान धर्म थ्व याये धाये फु, न याये फु। ध्यान मार्ग गय् व नं जिं मस्यू। खौकल ध्यान यानाच्वंबलय् विषय वासना तपुया घरबार छेँ अय् दक्व कर्म बन्धन जक लुमनी, न जिं छपिं स्तोत्र मन्त्र ब्वने फु। हे मां, छिं मन्त्र नं गय् मन्त्र ब्वंसा मांलाय् तइ व नं मस्यू। गय् तन्त्र पुजा याःसा मांलाय् तइ व नं मस्यू। न्यास पुजा ला इत्यादि वइ बारे नं जिके ज्ञान मदु। जिं छुं हे छपिं तुतः तक हे बांलाक ब्वने मसः। हे मां, न जानामि पुण्यं न जानामि तीर्थं, न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित्, न जानामि भक्तिं व्रतं वापि मातं, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। छु याःसा भुक्ति मुक्ति प्राप्त जुइ। मुक्तिया ल्हापु वनेत गय् यायेमाः, अय् नं जिं छुं हे स्यू मखु। जि कुकर्मी, कुबुद्धि, कुसंगी, थः हे मचा छुं हे मस्यूम्ह पापा, न्ह्यागु अपराध जूसां नं क्षमा यानाबिल बिज्याहुँ। माया त्वःताः मेथाय् बरु वइ। गथे चिचिधिकःपिं मस्तय्त झीसं न्यंतले छता चारा आका धाइ नि, गबलय् दुःख बीबलय्। दुःख लाःगु मचा मेथाय् वनी मखु। वय् ख्वया वय् मांम्हेसिथाय् वनी। मांनं न्यंतले चारा आका दाःसां हे छकः ख्वया हानं मांम्हेसिथाय् ब्वाँय् वइ। अथे जिं नं गन वनेगु? हे मां, छपिन्थाय् बाहेक मेथाय् गनं हे वने मदु। थ्व संसारया गति जुयाच्वंत बिज्याःम्ह अज्याःम्ह मांयात बारम्बार प्रणाम। हे मां, न जिं पुण्य धयागु छु धयागु स्यू, न जिं तीर्थ धयागु गय् धयागु स्यू। जिगु लागि ला पुण्य, तीर्थ, धर्म इत्यादि दक्व नं मां हे खः। हे मां, छपिनिगु शरणय् वया, छपिं जिगु सहारा खः। छपिन्सं जितः कृपा यानाबी। मां, मां धाइम्ह करुणाया खानि, दाताया खानि, अर्थात् ज्ञानया सागर, करुणाया सागर। हे मां, जि थज्याःम्ह न्ह्याबलें कुबुद्धि च्वनीम्ह, जितः हे दक्वस्यां मानय् याः, जि हे तःधंम्ह, जि थें, जि हे धकाः जक दंग जुयाच्वनीम्ह, जि कुसंस्कारी, जिं छुं हे मस्यू, तर नं जि खनाः लय्ताया बिज्याहुँ। हे मां, कुकर्मी कुसंगी कुबुद्धि कुदास, कुलाचारहीन कदाचारलीन, कुदृष्टि कुवाक्यं प्रबन्ध सदाहं, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। हे मां, जि कुकर्मी, बांमलाःगु संगत, काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्यय् जक तकयाच्वनाम्ह दुर्बुद्धि, दुष्ट दास, तथा थ्व ठीक, थ्व बेठीक धयाः धाये मफुम्ह, सदाचारय् च्वने मफुम्ह, न्ह्याबलें कर्पिनिगु कदाचारलीन, गथे झीथाय् नं आः जुयाच्वंगु दु। झी नेपालय् स्वल धाःसा हिन्दू बौद्धिस्ट बाहेक छुं हे मदु। हिन्दू बौद्धिस्ट न्हापांनिसें पाचिना ब्वाँय् वनी। व हे छम्ह द्यः हिन्दूया नं खः, बौद्धिस्टया नं खः। आः छुं छुं ई लिपांनिसें मेमेगु धर्म नं पिहां वल, दल्लर धर्म नं पिहां वल। विभिन्न लोभ वा इत्यादि फसय् जुयाः थःगु कुलंनिसें यानावयाच्वंगु अय् धर्मयात त्वःताः मेगु दल्लर धर्म अय् थासय् वनेगु धयागु व थःगु कुलंनिसें यानावयाच्वंगु ज्यायात त्वःतेगु कदाचारलीन धयागु, कुलाचारहीन, कुलंनिसें यानावयाच्वंगु धर्मयात त्वःताः आः न्हूगु धर्मय् ब्वाँय् वनेगु व नं गल्ती खः। मां धर्म धइगु न्ह्याबलें व हे तःधीगु। झी धर्म झी एकदम तःधं। झी थुलि भाग्यमानीपिं कि पलाः पलाः पतिं भगवान दुपिं झी। अले तुरन्त सभा भवति, अले इन्द्रायणी, हानं उखे वंकि विभिन्न पलाः पलाः पतिं हे द्यः खने दुपिं झी, द्यः स्वये दुपिं झी। अज्याःगु इलय् विभिन्न कथंया थःगु कर्तव्य त्वःताः विभिन्न कथंया मेगु धर्म यानाः जिं सिन्हः ती मज्यू, जिं थथे द्यः पुजा याये मज्यू धाइ। व सदाचार, कुलाचारहीन जुयाः मेगु कलाचार कर्पिनिगु धर्मय् वनी धाइ। व नं अकर्तव्य ला, झीसं याये मज्यू। जिं नं अज्याःगु छु थी, छु विधि, अज्याःगु छुं हे मस्यूम्ह, गय् कर्म याःसा बांलाइ, गय् कर्म याःसा बांमलाइ, दुराचार, अले सदाचार जुइमाः ला दुराचार। थःत फाइदा गथे लाइ धइगु इत्यादि जुल धकाः धाल धाःसा, थःत फाइदा जुइ अय् जुल धकाः धाल धाःसा, कलाचारय् नं वनी कि दुराचारात्मक, अर्थात् फाइदा दु, अय् जुल थथे याये। अय् बुद्धि छुं हे मस्यूम्ह अधम पापी खः नि। हे मां, छपिन्सं जिं न्ह्याथे पाप, कुकर्म, अधर्म इत्यादि याःसां हे छपिन्सं रक्षा यानाः थ्व अबोध मचा, थ्व छुं हे मस्यू धइगु ताय्‌काः जितः अभय बियाबिज्याहुँ। विवादे विखादे प्रमादे प्रवासे जले चानले च पर्वते अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि, अरण्ये शरण्ये सदा हि प्रपाहि। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी, अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तं महाक्षीणदीन सदा जात्यवक्त्रं विपत्तौ प्रविष्ट प्रणष्ट सदाहं। गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। हे मां, छपिनिगु शरणय् वइतिल। गुगु विवाद, विखाद, प्रसाद, परदेश, जल, अनल, पर्वत, अय् दक्व कथंया शत्रुं जितः रक्षण बियाबिज्याहुँ। शत्रु धइगु छु? झीसं अकर्म यायेगु, सत्कर्मया शत्रु जुइ। हे भवानी, अय्‌जूगुलिं छपिं हे छपिं ला जितः थ्व दक्व बांमलाःगु अधर्म, कुकर्म, अय् कथं बचय् यायेमाः। हे मां, जिं छुं हे छपिन्त मेगु धाये मसः। उकिं जितः यायेमाः छुं हे गुणगान नं याये मसःम्ह, तुतः नं ब्वने मसःम्ह, धर्म नं याये मसःम्ह, अय्‌याम्हय्‌सित हे जननी, वने मस्तय्‌सं न्ह्याक्व गल्ती द्वंबिद्वं याःसां मांबौ धइम्हय्‌सिया न्ह्याबलें क्षमा बियाच्वना। अय्‌जूगुलिं छपिसं नं जिगु जन्म जन्मया, जिगु जन्म जन्मया पाप दुसां हे व पापयात नाश यानाः जितः रक्षा यानाबिज्याहुँ। जिं छपिनिगु पालि ज्वना, हे मातु, जिं छपिनिगु पालि ज्वनाः कृपा यानाबिज्याहुँ। मेपिं गनं हे वनेगु मदु जि। छपिनिगु पालि न्ह्यःने मेगु छुं हे मदु। जिगु जन्मया पाप नाश यानाबिज्याहुँ। प्राणी दक्व थ्व भवसिन्धुइ जक तक्यनाः जि, जिगु धइगु अहंकारय् लाइगु खनी। हे मां, जि भाःतं थौं थथे हे लात। भवसिन्धुरूपी यो जीवनबाट चाँडै पार लगाऊ। भवसिन्धुरूपी यो जीवनबाट चाँडै पार लगाऊ। सुख र दुःखरूपी यो मोहबाट बचाऊ। भगवन्, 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 तिम्रो चरण समाए। भगवन्, भगवन्। हे मां, जिं मेगु छुं चिज हे मस्यू, जिं मात्र छपिनिगु पालि शरणय् वये धुन। जिं सुख दुःख धइगु मस्यू, उ पलाः जुल धकाः धाइपिं न्ह्याबलें जन्म मरणया बन्धनय् चाःचाः हिलाच्वनीगु खनी। न्ह्यागु जुइ जन्म काःसां सुख धइगु मदु खनी। न्ह्याबलें गबलें हर्ष, गबलें विषाद, गबलें सुख, गबलें दुःख, अय् नाटकीय जिन्दगी पुरे जुयाच्वंपिं खनी। अय्‌जूगुलिं भवसिन्धुरूपी जीवनं जितः मुक्त यानाबिज्याहुँ। हे मां, हे जननी, हे आदिशक्ति, हे मातारी, छपिनिगु गुगु नां काये, गुगु नां प्रार्थना याये, व नं मस्यू। तर हे मां, छपिनि हरेक रूपयात प्रणाम। जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। न्ह्यागु रूपय् अवतरित जुया बिज्याःसां नं, न्ह्यागु रूपय् अवतरित जुया बिज्याःसां थः भक्तयात रक्षा याना बिज्याइ। थः भक्तयात रक्षा याना बिज्याइ। अभय बिया दान बिया बिज्याइ। हे मां, छपिन्त बारम्बार प्रणाम। जिं छपिनिगु छुं हे कथं कुतः स्तोत्र ब्वने नं मसः, पुजा याये नं मसः, हे मां, छगू हे चिज जक धाये। थ्व मचाम्ह थ्व भक्त छुं हे मस्यूम्ह अबोध धयागु पापया, वयात छपिसं वरदान बियाबिज्याहुँ। जितः जि भाःत स्वामी वरदान बियाबिज्याहुँ धकाः बारम्बार ख्वयाः नुगः मछिंकाः जयजयकार नं यात। श्री महाकाली की, श्री वीरभद्र माता की, आदि शक्ति की। अय्‌नं जय जयकार याःबलय् इमिगु भक्ति खनाः वीरभद्र महाकालीयात साप हे दया वल। एकदम दया वल बिल्लिया आर्तनाद पुकार खनाः। तर छं ला मदये धुंकल। वीरभद्र महाकालीं धयादिल, हे बिल्ली, छं याःगु भक्ति खनाः, छंगु भक्ति खनाः जिपिं लय्‌ताः। थ्व लय्‌तायात छु याये, छं स्वामी वरदान हि। जि भाःतयात म्वाका ब्यु धकाः धाल। आः छिमि भाःतया छ्यं ला यज्ञ मन्त्रय् स्वाहा खलानि जुइ धकाः। झी दक्व प्राणीतय् जिन्दगी दइ हे खलानि जुइ। ऋषिमुनि साधु सन्ततय्‌सं थ्व शरीर धकाः धयागु ला हि क्वँय् छ्यंगु ग्वाला खः। च्याका छ्वःसा खलानि जुइ। अथे त्वःताबिल धाःसा बातचित गिद्धं नयाः बिस्ता जुइ। गालय् ताःसा ध्वगिना वनी। अथे चुइका छ्वल धाःसा विभिन्न जीवजन्तु वइ। 84 लाख दुने भुला भुले फिरे जगत में। ओहो, 84 लाख दुने झी ग्वःकः सी धुन, ग्वःकः म्वाये धुन। भुला भुले फिरे जगत में। शरीर च्यान्हु वनी। भुला भुले फिरे जगत में, कैसा है जीवन के नाता। जगत में कैसा है जीवन के नाता। हाड़ जले तो लकड़ी जैसे, केश जले गए सारा। सुंदर देह जलन लाग्यो, सुंदर देह जलन लाग्यो, कैसे पार लगाओ जगत में, कैसा है जीवन के नाता। झी सुं नं मनूत 84 लाख दुने झी ग्वःकः सी धुन, ग्वःकः म्वाये धुन। गुलि मांबौ त्वःता वये धुन झीसं। अय्‌जुयाः ऋषिमुनि साधु सन्ततय्‌सं आःया जिन्दगीयात म्हगस हे धाइ। सपना बाहेक छुं हे मखु। थःगु शरीर थःम्हं धइथें नं मखु। न्ह्यागु जुलिं जन्म काःसां दुःखै दुःख जक माः। प्राणीत अहंकारं दक्व नाश जुइ फु। गुलि चाःहिला धुन, हे भगवान, भुला भुले फिरे जगत में, ओहो, गुलि दुःख सी धुन। आः ला जिं भाःतया गल्ती यानाः भाःत मदय्‌काः जि च्वनेमाल वल, प्राण वल। हे माते, छपिं ज्ञाता सर्वज्ञ। तर थ्व इलय् जितः मचा भाःतया जि स्वामी वरदान बियाबिज्याहुँ, जि स्वामी वरदान बियाबिज्याहुँ, जिगु मिजंयात म्वाका बियाबिज्याहुँ धकाः बारम्बार ख्वयाः मांयात प्रार्थना याःबलय् वीरभद्र महाकालीं धयाबिज्यात, हे बिजनी, आः जिं धाये धुन, छिमि भाःतया छ्यं स्वाहा यानादी धुन। तर नं छंगु भक्ति जिपिं साप लय् नं ताल। छं भाःतयात म्वाका बी। तर थ्व पशु रूपया व्यवहार याःम्ह जूगुलिं छ्यं नं मदये धुंकल, व स्वाहा जुइ धुंकल। आः थ्वयात थन यज्ञय् स्यानाम्ह दुगुचाया छ्यं व न्ह्यःने दु। आः व हे ज्वरे यानाबी, छाय् धाल धाःसा थ्व पशुतय्‌सं याइ थें व्यवहार याःम्ह नं खः। छन्त सन्तोष दु ला? का थ्व हे छ्यं कयाः ज्वरे यानाः म्वाका बी। धाःसा प्रभु, हे मां, छपिनिगु कृपा, छपिनिगु दया, जितः जि भाःत म्वाःसा का। ठीक दु, जिमिसं म्वाःला म्वाका बी। छं भाःतं याःगु व्यवहार दक्व पशु जूगुलिं थ्व हे पशुया छ्यं छार धाइ। छार, छार, छार धाइ, दुगुचाया छ्यं, छार दुगुचाया छार धाइ। व छ्यं कयाः वयात नं ल्यूने स्वकाः ज्वरे यानाबी। ल्यूने स्वकाः छ्यं ज्वलय् बिल। दक्ष प्रजापतिया शरीर तल्लाः बिति दंग जुल। एकदम खुसी जुल। हे मां, मां धइम्ह मां हे खः, जि भाःत मात। रूप रंग इत्यादि छुकिं नं ध्यान मदु। भाःत धइम्ह खुसी जुल। शरीर दक्व मनूया, छ्यं छ्यं दुगु। उलि नं सन्तोष यानाः व बिरनी, बिरनी मांपिनिगु वीरभद्र महाकालीया जय जयकार यात, खुसी जुल। लय्‌ताल, हे मां, छं चाहिँ न्ह्याथे धाःसां पात। जिगु म्वात तर छु याये? पशुवत व्यवहार याःगुलिं यानाः, पशुवत व्यवहार याःगुलिं यानाः थ्व थज्याःगु रूप जुल धकाः नुगः मछिं जुल। तर नं म्वाःगुलिं हर्ष नं जुल। न्ह्याथे जूसां जिमि भाःत द बियादिल, हे मां छपिं कल्याण जुइमा, हे मां छपिं कल्याण जुइमा धकाः चाहिँ मांयात पुकार यात। अले वीरभद्र महाकाली वय्‌कःपिं दक्ष प्रजापतियात म्वाका तक नं बी धुंकाः आः भगवान शिवजिथाय् ल्याहां वन। लँय् वन, आः थ्व झीगु स्वस्थानया खँ जुल। भगवान वीरभद्र महाकाली व दक्ष प्रजापतियात स्यानाबी धुंकाः नं तं धइगु साम्य मजू। तं धइगु साम्य मजू। यावज्जीव चराचर दक्व स्याये महाकालीया तंयात लंके मफुत। पृथ्वी कम्पायमान जुइक विभिन्न थासय् तिं तिं जुयाः पृथ्वीया भार तक सहन याये धुंकल। ह्याउँक ह्याउँक मिखा कनाः सँ फिजय् यानाः वँचुस धाःगु मुण्डमाः क्वखाइतःगु। अय् स्वयेबलय् झ्यालफुतु उपति रौद्र रस च्वनाः भगवती पृथ्वी बिचरण धइगु चाःहिला बिज्यात। चाःहिउबलय् तं गबलें साम्य याये फु मखु, इन्द्रादि देवतात दक्वं हे ज्यात। थुकथं हे मां धइगु दयालु जुइमाःगु। अज्याःम्ह मांया क्रोध शान्त याये मफु, आः छु याये, गय् याये, गय् याये धकाः थ्व स्वस्थानय् दइ मखु। अले दक्व देवतात ब्रह्माजीथाय् वन। ब्रह्माजी, जिं नं छुं नं याये फइ मखु। थुकिया लागि भगवान भोलेनाथजीथाय् वनेगु धकाः मांजीथाय् वन। हे भोलेनाथजी, महाकालीया तं गबलें साम्य मजुल। थज्याःम्ह जगज्जननी मां दयालुया खालि, करुणाया खालि, अज्याःम्ह मां सदां थथे तंचाइ बिज्यात धाःसा ला थ्व पृथ्वीया पालना गय् यानाः जुइ? यावज्जीव चराचर गय् यानाः कल्याण जुइ? हे मां, हे भोलेनाथ, न्ह्यागु यानाः नं मांताया तंयात साम्य याना बिज्यायेमाल धाःसा भगवान भोलेनाथजी का छिमिसं धन्दा कायेमाः, जिं यानाबी धकाः चाहिँ भोलेनाथजी अन वनाः गन जगज्जननी महाकाली तमं चाहिँ बिचरण यानाः लँय् हुलुल म्हि खं मखंक ब्वाँय् वयाच्वना बिज्याःगु खः। व लँपुइ भगवान भोलेनाथजी वनाः ग्वारा तुला बिज्यात। एकदम तंया झ्वलखय् तिं धुयाः, तिं तिं धुयाः न्ह्यःने यानाः बिज्याःम्ह महाकाली ब्वय् धकाः पलाः मांया छातिइ लात। झी सुं नं मनूतय्‌सं यक्व पलाः दइबलय् सी दइ नि, गन पलाः तल धइगु। छातिइ यक्व पलाः दइबलय् छुकिं धुल थ्व धकाः यक्व स्वये बिज्याःबलय् ला थः हे भाःत मांया आः छाय् छम्ह निम्हय्‌सिया झीसं अज्याःगु फोटो नं खनी जुइ। छिकपिन्सं खं जुइ अज्याःगु फोटो। जगज्जननी काली भगवतीं चाहिँ थथे यानाः म्ये लुयाः, मांया लुयाः, आः छाय् जिं ला याये मज्यू ज्या यात धइथें झी काचाक्क छुं नं न्हुइबलय् झीसं अथे नि, भगवतीं नं महाकालीं नं उहु, आः छाय् गय् ज्या याये मज्यू ला हो धकाः। अन मांया न्हू खनाः थ्व गल्ती जुल धकाः क्वहां वयाः मांया क्षमा फ्वल। अले तिनि क्रोध साम्य जूगु। मांया तं लंके मफुगु। थ्व स्वस्थानी मदु, खालि उत्पत्ति, काली उत्पत्ति, काली तं थथे यानाः साम्य याःगु दु। मेमेगु झी शिव पुराणय् मेमेगु बाखनय् दु। थ्व नं सीका तयेमाःगु हे खः। अले आः स्वस्थानीया कथं वीरभद्र महाकाली निम्ह व दक्ष प्रजापतियात म्वाका बी धुंकाः अन कैलाशय् वन। हे भोलेनाथजी, छपिन्सं आदेश बियाबिज्याःगु कथं हे पापिष्ठ पशुवत रूप वइम्ह, पशुवत रूप वइम्ह दक्ष प्रजापतियात वध याये धुंकल। वइत नाश यानाबी धुन धकाः आज्ञा जुया बिज्यात धकाः सनकादि ऋषिमुनितय्‌त सुतजिं धाःसा सनकादि ऋषिमुनितय्‌सं धाल कि सुतजि, अथे अगस्त्य ऋषि कुमारजीयाके न्यने कुमारजी, दक्ष प्रजापति धइम्ह भगवान भोलेनाथयात तकं जिलाजल दय्‌के दुम्ह, ततःधंगु पुण्य धर्म कर्म मदय्‌क द्यःतय् चाहिँ जिलाजल दय्‌के फइ ला? दक्वसियां मानय् याकाच्वने खनी ला? तर अय् बुद्धि दुम्ह शूरवीर ज्ञान पराक्रमीम्हं वइ म्हय् व पशुया दुगुचाया छ्यं छाय् लायेमाल? अय् पशुगत व्यवहार गय् यायेमाल धाःसा कुमारजुं अगस्त्य सेन धइगु ज्या यात। अगस्त्यम्हेसिं सतीदेवीया ब्याहा जुइ धुंकाः हे बारम्बार सभात जुयाच्वनी। छकः काशी छगू धर्मया सभाय् दक्वं द्यःत वयाः न्हापाय् च्वनाच्वने धुंकल। अन भगवान भोलेनाथजी नं च्वनाबिज्याःगु दु। अभाय्‌ति दक्ष प्रजापति महाघमण्डका साथ, फन्तिका साथ सरासर अन वल। वय्‌सां दक्वं द्यःतय्‌सं जि लात पलय् ला ससःबौज्यू नमस्ते धायेमाल। अले अष्ट प्रजापति नं दकलय् तःधंम्ह प्रजापति अज्याःम्ह जूबलय् दक्व ऋषिमुनितय्‌सं नापं वल, नमस्ते, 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 नमस्ते दक्वं यात। अभिवादन यात। भगवान भोलेनाथजी छुं हे मयाः। मयाःसा नमस्ते, अभिवादन अय् छुं हे मयाः। भगवान भोलेनाथजी संसारया मायां अलग च्वनाच्वना बिज्याःम्ह खः नि। व जुइसां तमं मि जुयाः दक्ष प्रजापतिं धाल कि दक्वं सभाय् दक्व द्यःत, हे ऋषिमुनि देवगण खः ला? थ्व नि थ्व वये माःद्यः। थ्व नातां ज्यू, जि ला जं पलय् जू। तर छु याये, थ्व असभ्य, शिष्टाचार मदुम्ह, झीगु भाषां गामाः पाखे धाइ नि, अथे छुं हे मस्यूम्ह, थथे यायेमाः, अथे यायेमाः धइ हे मदुम्ह। अज्याःम्हय्‌सियां नातां ज्यू, जि ला जं पलय् जू थ्व, तर थ्वं खः ला झीत प्रणाम छकः नं मयाः। थ्व महादेव धकाः धाइम्ह थ्व सभाय् च्वने तक लायक मजू धकाः महादेव भारी निन्दा यानाः ब्वःब्यू। महादेवयात भारी निन्दा यानाः ब्वःब्यूबलय् वयां लिपा नन्दीया तं पिहां वल। नन्दी तं पिहां वयाः श्राप बीत्यन दक्ष प्रजापतियात। धाल धाल, छिपिं ब्राह्मण अर्थात् छंगु वेद शुद्ध मजुइ। नन्दी एकदम तंचायाः वयात दण्ड बीत्यंबलय् भगवान भोलेनाथं धयाबिज्यात, हे नन्दी, तंचाये मते। व हे जुल धाःसा धायेवं झी छाय् तंचाये? वं पशुवत व्यवहार यात धायेवं झी छाय्? सन्त, साधु सन्त, सत्पुरुषतय्‌सं तं याइ मखु छु, म्वाःल का। क्षमा याये धुंकल बांलाः, म्वाःल छ तंचाये मते धाल। व दक्ष प्रजापतिं भगवान भोलेनाथया निन्दा याः। पशुवत व्यवहार याःगुलिं हे थौं थः हे पशुया छ्यं तयेमाःगु। व पापं यानाः गथे झी हुँ देवपतनय् दुम्ह, गौशालाय् दुम्ह पशुपति धाइ। झी खः पशुत। थःत फाइदा बांलाइ बांलाइ, अय् छुं नं जुल धाःसा थ्व याये ज्यू मज्यू तक हे सोचे मयाइपिं, थःगु तक कतलाइ जूसा न्ह्यागु नं याइपिं, पशुवत व्यवहार थज्याःपिं झी थज्याःपिं साधारण मनूतय्‌त इमि नं मालिक जुयाच्वनाः इमित उद्धार याना बिज्याइम्ह, अय्‌जूगुलिं वइत पशुपति धाइ। श्री पशुपतिनाथ की। थन नं व दक्ष प्रजापति चाहिँ व छगू पापं यानाः व दुगुचाया छ्यं कायेमाःगु। मखुसा व नं महाभाग्यमानी स्वयं भोलेनाथजी जिला नं याये नुगः खः। सुं नं प्राणीतय्‌सं थःगु कर्मया फल ला भोग याये माः। बिख पिल धकाः धाल धाःसा बिख हे बुया वइ। सुन्तला ब्यूसा सुन्तला बुया वइ। थःम्हं छु पिल व हे कर्मया फल झीसं भोग याये माः। झीसं कर्म धाल कि अन धाइ नि। मिस्तय् जक गबलें गबलें भ्वय् वनी, मेमेगु तिसा वसः काका पुलावनी, जिगु कर्म हे मदु धकाः अन धाइ नि। व यानाः कर्म मखु। कर्म धइगु ज्या। कर्म धइगु ज्या खः। थःम्हं यायेगु ज्या। सुन्तलामा प्यूसा सुन्तला नये खनी, चाक्सीमा प्यूसा चाक्सी नये खनी, भोग्यामा प्यूसा भोग्या नये खनी। सुन्तलामा पिनाः चाक्सी मसः, भोग्या मसः धयाः ला मजू नि। झी दक्वस्यां भगवानं झीत स्वच्छ रूपं त्वःताबिल, छं यःयः याल। कर्मण्येवाधिकारस्ते, छं बांलाः या बांमलाः या, उकिया फल छं हे भोग याये धकाः भगवानं झीत बियाबिज्याःगु। सनकादि ऋषिमुनितय्‌त सुरुजे धयाबिज्यात, व हे पशुवत व्यवहारया पापया कारणं यानाः दक्ष प्रजापतिं व दुगुचाया छ्यं थःगु शरीरय् धारण यायेगु, ताकि पशु बानी यायेगु, पशुया शरीर धारण यायेगु। वीरभद्र महाकाली भगवान भोलेनाथजी थाय् वल, हे भोलेनाथ, जिमिसं छपिनि आज्ञा पालन यानाः पापिष्ठ दक्ष प्रजापतियात वध याना, तर वया कलाः बिजनी तसकं हे नुगः मछिंकाः थ्व हे हाले दक्व याःबलय् जिमित नं साप हे दया नने जुल, साप हे करुणा वन। अले जिमिसं हे प्रभु, वया भाःतयात व हे यज्ञ मण्डपय् ल्हू दुगुचाया छ्यं कयाः वया छ्यं स्वालाः वया पादलं म्वाका बिया। जिमित अत्यन्त हे दया लगे जुल, हे भगवान, हे भोलेनाथ, जिमिसं उलि ज्या याना धाःसा भगवान भोलेनाथं तसकं लय्ताया बिज्यान। हे वीरभद्र महाकाली, धन्य धन्य छिपिं। छिमिसं जिगु ज्या पूर्ण रूपं याना। हे वीरभद्र महाकाली, छिपिं निम्हय्सियां जय जुइमा, कल्याण जुइमा धकाः व वीरभद्र महाकाली निम्हय्सित हाकनं थःगु हे शरीरय् समाहित याना बिज्यान, अले लीन याना बिज्यान। वीरभद्र महाकालीयात थःगु शरीरय् लीन याना बिज्यात। अनंलि भगवान भोलेनाथं व इमित लीन याये धुंकाः छथ्वय् हाकनं कलाः वन। ओहो, जि सतीदेवी, जि सतीदेवी मन्त धकाः तुरुन्त हे मिखा ख्वबि पिकाः बिज्यात धकाः धयागु खँ संघकालय् छिमित सुतजियाके जुया बिज्यात। थ्व हे खँ अगस्त्य ऋषियात कुमारजियाके जुया बिज्यात धकाः धयागु झी नं थौंयात थन हे। हर हर। हर हर गंगे, धर धर महादेव, हर हर गंगे, धर धर महादेव। ॐ नमः शिवाय। परमेश्वरी जगदुलधामा, परमेश्वरी जगदुल। परमेश्वरी जगदुलधामा, परमेश्वरी जगदुलधामा, श्री स्वस्थानी उद्धारली, श्री स्वस्थानी उद्धारली। माघ मासे महिमा तेरो जगदलो शिवरामा, माघ मासे महिमा तेरो जगदलो शिवरामा। आदि अन्त कोही नै पावे, आदि अन्त कोही नै पावे, सब भक्त में विश्राम, प्रभु सब भक्त में विश्राम। श्री स्वस्थानी उद्धारली, परमेश्वरी जगदुलधामा। श्री स्वस्थानी परमेश्वरी की, श्री गंगा माता की, श्री सरस्वती माता की। आः च्यातला धकाः निन्हु ग्याःगु, अय्‌नं। हे जीव छकः निकः। मू लिबलय् त्वालं मदुसा लास्टय् थौं ला भर्ना यायेगु। भर्ना याःबलय् चाहिँ आः वये मते धाःसां मुसु वइगु, वये मते धाःसां ज्वर वइगु, ज्वर चाहिँ वये मछाः। मुसु चाहिँ न्हाचः अन च्वंगु पुनं ज्यू हे मखु, वय्‌त स्वइगु। अय्‌बलय् वये मते धाःसां वःगु। ॐ जय जगदीश हरे, प्रभु जय जगदीश हरे। भक्तजनों की संकट, भक्तजनों की संकट क्षण में दूर करे। ॐ जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुःख बिनसे मन का, प्रभु दुःख बिनसे मन का। सुख सम्पत्ति घर आवे, सुख सम्पत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ॐ जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं जिसकी। ॐ जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, प्रभु तुम अंतर्यामी। पारब्रह्म परमेश्वर, पारब्रह्म परमेश्वर, तुम करुणा के सागर, तुम पालनकर्ता, प्रभु तुम पालनकर्ता। मैं मूरख खल प्राणी, मैं मूरख खल प्राणी, कृपा करो करता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, प्रभु सबके प्राणपति। किस विधि मिलूं दयामय, किस विधि मिलूं दयामय, तुम तो गए कुमति। ओम जय जगदीश हरे। दीनबंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे, प्रभु तुम ठाकुर मेरे। अपने हाथ उठाओ, अपने हाथ उठाओ, द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, प्रभु पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन सब तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, प्रभु सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं त्वं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। विश्वेश्वराय विश्वाय विश्वोद्भवाय च नमो विश्वपतये तुभ्यं गोविन्दाय नमो नमः। श्री सिद्धि गणेश महाराज की, श्री स्वस्थानी परमेश्वरी की, श्री माघ मातृ की, श्री माधव नारायण की, श्री गंगा माता की, श्री सरस्वती माता की, श्री शिव शक्ति की, गौरी शंकर की, अर्धनारीश्वर की, श्री सीताराम की, श्री राधा दामोदर की, श्री लक्ष्मी नारायण की, श्री शोभा भगवती की, श्री इन्द्रायणी माता की, श्री पितृ देवता की, श्री प्राणी मात्र की, सकल भक्तगण की, आयोजक परिवार की, सम्पूर्ण प्राणी मात्र की। ओम शिवार्पणमस्तु।